सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अब एक देश एक टेस्ट। सरकारी नौकरी ले राष्ट्रीय भर्ती एजेंसी के भेटायल कैबिनेट से मंजूरी। बैंक, रेलवे, एसएससी के होयत साझा पात्रता परीक्षा। देश के हर जिला में बनावल जाए सेंटर। सुप्रीम कोर्ट के फैसला, सुशांत केस के सीबीआई करत जांच। कोर्ट ई भी कहलक कि बिहार पुलिस के एफआईआर सही है। देश भर में कोरोना मरीज के संख्या 27,86,090 तक पहुंच गया। अबले 53,152 आदमी के जहां कोरोना से मौत हो गया है, वहीं 20,51,962 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। अपन बिहार में कोरोना मरीज के संख्या 1,12,759 तक पहुंच गया। अबले 568 आदमी के कोरोना से मौत होलक है त 84,578 आदमी कोरोना से ठीक भी होलन है। कोरोना के लेके सड़क किनारे केरल में मछली बेचे पर रोक लगा देवल गई। कांग्रेस महासचिव प्रियंका गांधी भी ई बात के समर्थन कैलका है कि कांग्रेस के अध्यक्ष गांधी नेहरू परिवार से हट के कोई दोसर कोई के बनावल जाए। राहुल गांधी भी इहे बात कह रहलन है। अब जल्दीए भेटाए ट्रेन में यात्री सभे के वाईफाई के सुविधा। छत्तीसगढ़ के छिंदवाड़ा में गोटमार खेल के आयोजन हर बच्छर कैल जाए। ई खेल में लोग एक दूसरा पर पत्थर फेंका हथन। झारखंड के स्वास्थ्य मंत्री बन्ना गुप्ता में कोरोना संक्रमण के पुष्टि होवे के बाद झारखंड सरकार के पूरा मंत्रिमंडल होम क्वारंटाइन हो गया है। गन्ना के दाम में प्रति क्विंटल 10 रुपया के वृद्धि कैल गेल है। बीजेपी प्रवक्ता संबित पात्रा कहलका है कि जल्दीए गिरे वाला है महाराष्ट्र सरकार। आज से पटना गांधी सेतु के पूर्वी लेन वाहन लेल बंद कर देवल जाए। पूर्व मुख्यमंत्री जीतनराम मांझी के पार्टी हम के टेलीफोन चुनाव चिन्ह के जगह पर अब कप प्लेट चुनाव चिन्ह भेटा सका है, ऐसा मांग कर रहा है। दुनिया में कोरोना मरीज के संख्या 2,23,39,909 तक पहुंच गया। अब ले 7,85,067 आदमी के कोरोना से जहां मौत होलक है, वहां 1,50,73,486 आदमी कोरोना से ठीक भी होल का है। न्यूजीलैंड में भी इक्का दुक्का कोरोना के मरीज भेटाए लगलन है। माली में तख्ता पलट कर देवल गए। प्रधानमंत्री और राष्ट्रपति के सेना अपन कब्जा में ले लेला। संयुक्त राष्ट्र संघ राष्ट्रपति और प्रधानमंत्री के सेना से छोड़े के अपील कैलक है। इंडोनेशिया में 6.8 तीव्रता के भूकंप आए। मॉरिशस के तट पर तेल रिसाव करे वाला जापानी जहाज के कैप्टन के गिरफ्तार कर लेवल गया। उ जहाज के कैप्टन भारतीय मूल के हला। खास्ता हाल पाकिस्तान के मेहमान बनतन चीनी राष्ट्रपति शी जिनपिंग। जो बिडेन औपचारिक रूप से डेमोक्रेट उम्मीदवार अमेरिका में घोषित कर देवल गया। मगध विश्वविद्यालय के कॉलेज में स्नातक में नामांकन लेल ऑनलाइन आवेदन आज से शुरू कर जाए। छात्र सभे कहना से ई बात के प्रतीक्षा कर रहा है। पितरपख मेला स्थगित होवे से गया पंडा समाज में रोष है। बोध गया पर भी पितरपख मेला बंद होवे के असर साफ पड़। डोभी गया में जीविका दीदी सभे लगौतन एलईडी बॉल के कारखाना। और अब कुछ खेल के समाचार। धोनी के सम्मान में रखल जा सका है फेयरवेल मैच, बाकी में धोनी के सहमति जरूरी है। फिरोज शाह कोटला मैदान के एगो दर्शक स्टैंड चेतन चौहान के नाम पर रखल जा सका है। और जहां तक मौसम के सवाल है, दिल्ली, गाजियाबाद, नोएडा, बिजनौर, हापुड़, मुरादाबाद, मथुरा, ऋषिकेश, चमोली, पांडुचेरी जैसन जगह पर कल भारी बारिश होवे से जनजीवन एकदम से अस्त-व्यस्त हो गए। रोड, सड़क, गली सब तालाब में तब्दील हो गया। देश में ई बच्छर बरसल है सामान्य से 4% बेसी बारिश। 11 राज्य में अलर्ट जारी कर गए है। इन्हें बंगाल, झारखंड और बिहार में भी भारी बारिश के आशंका जतावल गए है। और चली चली अपने सभे से नहीं हो रहा, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क लगाते, बहरा में सोशल डिस्टेंसिंग के पालन करते। और चली चले अपने सभी के एक बार फिर से बुलेटिन का काटे। राम राम।